कराची जे कोरंगी वारे इलाइके में कायम निजी कंपनी पारा मजदूरन के बरतरफ करण ए बोनस न ॾियण खिलाफ कम बंद करे धरणो हयो वियो, जंहिंमें सियासी समाजी अगवान शिरकत कई। कोरंगी जी डेनम क्लॉथिंग कंपनी यूनिट नंबर 4 ए डेनम मेगा यूनिट जे मजदूरन पारा नौकरियन मां बरतरफ करण, बोनस ए पगारू न ॾियण खिलाफ कम बंद करे सख्त एहतजाज कयो, जंहिंमें सिंध सुजागी फोरम जे अगवान सारंग जोए, यासीन झुल्लण, हिम्मत फुलपोटे, एसटीपी अगवान मुनीर मक्सी ऐं ॿिया शरीक थिया। उन वक़्त अगवाननि डेनम क्लॉथिंग कंपनी जी इंतजामिया खे चिताव ॾिनो त 24 कलाकनि अंदरि समूरनि मज़दूरनि खे रहियल पगारूं ऐं बोनस ॾिना वञनि ऐं कढियल मज़दूरनि खे बहाल कयो वञे। ॿी सूरत में फैक्ट्री इंतजामिया ऐं उन जे मालिक खिलाफ़ सुप्रीम कोर्ट, हाई कोर्ट ऐं लेबर कोर्ट में केस दाख़िल करायो वेंदो ऐं फैक्ट्रीअ जे गेट साम्हूं एहतजाज कयो वेंदो। हम आपके साथ हैं, अगर हमें सुप्रीम कोर्ट तक जाना पड़ेगा हम आपके लिए केस लड़ेंगे। जयबाद कंपनी जे जनरल मैनेजर तारिक महमूद पारां सुभाणे 11 वॻे सभिनी पकनि मज़दूरनि खे बोनस ॾियण ऐं कचनि मज़दूरनि खे एडवांस ॾियण जो लिखी ॾिनो। जयबाद मज़दूरनि ऐं सियासी समाजी अगवाननि पारां धरणो ख़त्म कयो। उन मौक़े ते अगवाननि इंतजामिया खे चिताव ॾिनो त मज़दूरनि खे रहियल पगारुनि सां गॾु बोनस ऐं एडवांस पगार न ॾिनी वई ऐं मज़दूर बहाल न कया विया त सुभाणे समूरे कम जो बाइकाट करे कंपनीअ जो घेराव करे एहतजाज कयो वेंदो। विजिट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।